सुवर्णरजतस्रजाम् चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमज्ञां हस्तिनादप्रबोधिनी श्रियं देवीमुपक्वये भूतानां त्वामिहोपक्वये श्रियं मनसः कामम कोतिं वाचः सत्यमशीमहि पशोनाकं रूपमन्नस्यां मयि स्त्रीस्त्रियतां यतः अर्धमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी प्रबोधे श्रियं देवोमुपासने श्रीभादेवी विकदा श्री संतोषमाला देवताभ्यो नमः दिव्य श्रीचरणं समर्पयामि। ईश्वरीं सर्वभूतानां तामिहव्यस्यं मल्लकाममहाकोदं मात सत्यमहीमहि हनुमान् रूपमन्नस्यामि श्रीराम यतः कर्दमेन प्रजा भूतामयि सम्भवकर्दमः प्रियं वासवे कुले भाद्रपद्माणि आपन्न विघ्नानि विघ्नेशवस्मे गृहे निजदेवी मातृपद्माणि आर्द्रां यत्तरे विष्टिं पद्माणि सूर्याणां हिरण्ये लक्ष्मीनारायणसमानः स्वामावायं श्रीजातवेदोनामिप्रजज्ञा आगय श्रियां महापरिवासय जवलो संतोषी माता नस्यां तेदयां नागीमुलामते मानोयं श्रीजातवेदोनामिप्रजज्ञो अभिप्रजज्ञागय श्रियां महापरिवासय हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां